1500 प्रीलोडेड गानों वाला कीपैड फोन धमाकेदार साउंड के साथ जियो मोबाइल। डीजे अमित तिवारी अपहर सिंगिंग बाय आतिशलाल यादव। नैहर में कुछ नहीं कैले बानी, रउएला धनई जो गईले बानी। ये राजा अब शक होता हो। नैहर में कुछ नहीं कैले बानी, रउएला धनई जो गईले बानी। जहिया से शादी लागल तब से प्यार गहरे बा। सरिया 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 हटा के देख लो, ढोरिए पे नाम तोहरे बा। सरिया हटा के देख लो, ढोरिए पे नाम तोहरे बा। डीजे अमित तिवारी अपहर पढ़े रोजी ओइनी गईनी, दिल न हम लगईनी। तोहरे नाम के गोदना अपना जवना पर गोदबईनी। पढ़े रोजी ओइनी गईनी, दिल न हम लगईनी। तोहरे नाम के गोदना राजा जवना पर गोदबईनी। कोरबा उठाल सोइया होई जवनिया लहरे बा। सरिया हो सरिया हटा के देख लो, ढोरिए पे नाम तोहरे बा। सरिया हटा के देख लो, ढोरिए पे नाम तोहरे बा। डीजे अमित तिवारी अपहर सत्यम निरगुण तोह से करे यह बाटे निहोरा। हम बना दो छोटे छोटे बाटे हमर टिकोरा। गोलू गौतम सुशील तोह से करे यह निहोरा। हम बना दो छोटे छोटे बाटे अभी टिकोरा। बतिया मानो आतिश लाल अब घरवा में पहरे बा। सरिया हाँ सरिया हटा के देख लो, ढोरिए पे नाम तोहरे बा। सरिया हटा के देख लो, ढोरिए पे नाम तोहरे बा। सहेली रिकॉर्डिंग स्टूडियो जाओ।